हरे राम तत्सत।
Hari Om Tat Sat. Hari Om Tat Sat. Hari Om Tat Sat. Warm welcome to everyone. After 2 years, we are hearing this sound together. We'll begin with the Shanti part. Settling into a comfortable meditative asana. Hands in a mudra. Eyes closed. Keeping the eyes closed, pay attention to the state of your body. If you want to make any adjustments in your posture, please do it. And once your body is comfortable, try to be still. Just like a statue. Letting go of all the physical tension, discomforts, and allow the body to come to a state of relaxation and stillness. And you can do this with the awareness of breath. Being aware of the breath. As you inhale, feel the fresh air full of oxygen and prana getting into the body. And as you breathe out, let go of all the tightness and discomforts in the body. Now, being aware of the mind. If you have any worries, tensions, just drop them. Choosing to be in a state of relaxation mentally. Experiencing inner calmness, peace, and joy. Being aware of this place in the ashram, the purpose for which we all have gathered today, celebration of Ramanavami and the graduation day, the birth of Sri Ram. Now take your awareness to the heart center. And in the heart center, develop a pure intention. The intention of purity, auspiciousness, and truth. Dharma. And with that feeling, let us invoke Sri Ram in our hearts, so that following dharma becomes our swabhava, our nature. When Sri Ram comes and sits in our heart, following dharma may become our swabhava.
feeling the presence. And with that, we will chant Om 3 times and Shanti part all together. Breathe in deeply for Om chanting. Om Sahana Vavatu Sahanau Bhunattu Sahaviryam Karavavahai Tejasvinavadhitamastu Ma Vidvishavahai. Om Shanti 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 Hari Om. Remain with the eyes closed. We are going to chant Guru Stotram. Akhandamandalakaram Vyaptam Yena Characharam Tatpadam Darshitam Yena Tasmai Shri Gurave Namaha. Ajnanatimirandhasya Jnananjanashalakaya Chakshurunmilitam Yena Tasmai Shri Gurave Namaha. Gurur Brahma Gurur Vishnu Gurur Devo Maheshwaraha Guru Sakshat Parabrahma Tasmai Shri Gurave Namaha. Sthavaram Jangamam Vyaptam Yat Kinchit Sacharacharam Tatpadam Darshitam Yena Tasmai Shri Gurave Namaha. Chinmayam Vyapitam Sarvam Trailokyam Sacharacharam Tatpadam Darshitam Yena Tasmai Shri Gurave Namaha. Sarva Shruti Shiroratna Virajita Padambujaha Vedantambuja Suryaya Tasmai Shri Gurave Namaha. Chaitanyam Shashvatam Shantam Vyomatitam Niranjanaha Bindunadah Kalatitaha Tasmai Shri Gurave Namaha. Jnana Shakti Samarudaha Tattvamala Vibhushitaha Bhukti Mukti Pradata Cha Tasmai Shri Gurave Namaha.
अनेक जन्म संप्राप्त कर्म बंध विदाहिने आत्मज्ञान प्रदानेन तस्मै श्री गुरवे नमः। शोषणं भवसिन्धोश्च ज्ञापनं सारसम्पदः गुरोर्पादोदकं सम्यक् तस्मै श्री गुरवे नमः। न गुरोरधिकं तत्त्वं न गुरोरधिकं तपः तत्त्वज्ञानात् परं नास्ति तस्मै श्री गुरवे नमः। मन्नाथः श्री जगन्नाथः मद्गुरुः श्री जगद्गुरुः मदात्मा सर्वभूतात्मा तस्मै श्री गुरवे नमः। गुरुरादिरनादिश्च गुरुः परमदैवतं गुरोः परतरं नास्ति तस्मै श्री गुरवे नमः। ध्यानमूलं गुरोर्मूर्तिः पूजामूलं गुरोर्पदम् मंत्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरोर्कृपा मोक्षमूलं गुरोर्कृपा मोक्षमूलं गुरोर्कृपा। ॐ शान्ति शान्ति शान्तिः। हरि ओम। Hari Om Tat Sat. You can gently open your eyes. Today, on this auspicious day of Sri Ramanavami, we are having the graduation ceremony of Yoga Teachers Training Course, 6th batch at Atmadarshan Yoga Ashram. And because of the COVID situation, it got a little postponed. It was supposed to happen in Vasant Panchami, but we thought we should take some more time, take some more precaution. We didn't want to do it online. We wanted to see you here in the ashram. So now we are going to chant the Rama Raksha Stotram. Om Charitam Raghunathasya Shatakoti Pravistaram Ekaikamaksharam Pumsam Mahapataganashanam Dhyatva Nilotpalashyamam Ramam Rajivalochanam Janaki Lakshmanopetam Jata Mukutamanditam Situna Dhanurbana Panim Naktam Charantakam Swalilaya Jagatratum Mavir Bhutamajam Vibhum Rama Raksham Pathit Pragya Papagnim Sarvakamadam Shiro me Raghava Patu Bhalam Dasharathatmajah Kausalyo Drisho Patu Vishwamitra Priya Shruti Dhranam Patu Makhatrata Mukham Saumitri Vatsalah Jivvam Vidyanidhi Patu Kantham Bharatavanditah Skando Divya Yudha Patu Bhujo Bhagneshakar Mukah Karo Sitapati Patu Hridayam Jamadagnejit
मध्यं पातु खरध्वंसी नाभिं जाम्बवदाश्रयः सुग्रीवेशः कटी पातु शक्तिनी हनुमत् प्रभु पुरु रघुत्तमः पातु रक्षः कुलविनाशकृत् जानुनी सेतु कृत् पातु जंघे दशमुखान्तकः पादौ विभीषण श्रीदः पातु रामो अखिलं वपुः एतां रामबलोपेतां रक्षां यः सुकृती पठेत् सचिरायु सुखी पुत्री विजयी विनयी भवेत् पातालभूतलव्योमचारिणश्छद्मचारिणः न द्रष्टुमपि रक्षास्ते रक्षितं रामनामभिः रामेति रामभद्रेति रामचन्द्रेति वा स्मरन् लिप्यते पापैर्भुक्तिं मुक्तिं च विन्दति जगज्जेत्रैकमन्त्रेण रामनाम्नाभिरक्षितम् यः कण्ठे धारयेत् तस्य करस्था सर्वसिद्धयः वज्रपञ्जरनामेदं यो राम कवचं स्मरेत् अव्याहताज्ञः सर्वत्र लभते जयमङ्गलम् आदिष्टवान् यथा स्वप्ने राम रक्षामि मां हरः तथा लिखितवान् प्रातः प्रबुद्धो बुद्धकौशिकः आरामः कल्पवृक्षाणां विरामः सकलापदाम् अभिरामस्त्रिलोकानां रामः श्रीमान् सनः प्रभु तरुणो रूपसम्पन्नो सुकुमारो महाबलो पुण्डरीकविशालाक्षौ चिरकृष्णाजिनाम्बरो फलमूलाशिनो दान्तो तापसो ब्रह्मचारिणो पुत्रो दशरथस्येतो भ्रातरौ रामलक्ष्मणो शरण्यो सर्वसत्त्वानां श्रेष्ठो सर्वधनुष्मतां रक्षः कुलनिहन्तारो त्रायतां नो रघुत्तमो आत्तसज्जधनुषा विशुस्पृशा वक्षयाशुगनिशङ्गसङ्गिणो रक्षणाय मम रामलक्ष्मणो गच्छतां सन्नद्धकवची खड्गी चापबाणधर युवा गच्छन् मनोरथान्नश्च राम पातु स लक्ष्मणः रामो दाशरथी शूरो लक्ष्मणानुचरो बली काकुत्स्थः पुरुषः पूर्ण कौसलेयो रघुत्तमः वेदांत वेद्यो यज्ञेशः पुराण पुरुषोत्तमः जानकी वल्लभः श्रीमान् अप्रमेय पराक्रमः इत्येतानि जपन् नित्यं मद्भक्तः श्रद्धयान्वितः अश्वमेधादिकं पुण्यं सम्प्राप्नोति न संशयः रामं दुर्वादलश्यामं पद्माक्षं पीतवाससं स्तुवन्ति नामभिर्दिव्येन ते संसारिणो नराः लक्ष्मण पूर्वजं रघुवरं सीतापतिं सुन्दरं काकुत्स्थं करुणार्णवं गुणनिधिं विप्रप्रियं धार्मिकं राजेन्द्रं सत्यसन्धं दशरथतनयं श्यामलं शान्तमूर्तिं वन्दे लोकाभिरामं रघुकुलतिलकं राघवं रावणारिं रामाय रामभद्राय रामचन्द्राय वेधसे रघुनाथाय नाथाय सीताया पतये नमः श्रीराम राम रघुनंदन राम राम श्रीराम राम भरताग्रज राम राम श्रीराम राम रणकर्कश राम राम श्रीराम राम चरणं भव राम राम श्रीरामचंद्र चरणो मनसा स्मरामि श्रीरामचंद्र चरणो शिरसा नमामि श्रीरामचंद्र चरणो शिरसा नमामि श्रीरामचंद्र चरणो शरणं प्रपद्ये रामो मत्पिता रामचंद्रः सर्वं रामो मत्सखा रामचंद्रः सर्वस्वं मे रामचंद्रो दयालु नान्यं जाने नैव जाने न जाने दक्षिणे लक्ष्मणो यस्य वामे च जनकात्मजा पुरतो मारुतिर्यस्य तं वन्दे रघुनन्दनं लोकाभिरामं रणरङ्गधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरं तं श्रीरामचन्द्रं शरणं प्रपद्ये मनोजवं मारुततुल्यवेगं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये कूजन्तं राम रामेति मधुरं मधुराक्षरम् आरुह्य कविताशाखां वन्दे वाल्मीकिकोकिलम् आपदामपहर्तारं दातारं सर्वसम्पदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम् भर्जनं भवबीजानामर्जनं सुखसम्पदां यमदूतानां राम रामेति गर्जनं रामो राजमणि सदा विजयते रामं रमेशं भजे रामेणाभियता निशाचरचमो रामाय तस्मै नमः रामान्नास्ति परायणं परतरं रामस्य दासोऽस्म्यहम् रामे चित्तलयः सदा भवतु मे भो राम माम उद्धर राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने राम रामेति रमे रामे मनोरमे
सहस्रनाम तत्तुल्यं रामनाम वरानने। ओम शांति शांति शांति। हरि ओम। श्री हनुमान चालीसा। पेज नंबर 175 in Devanagari. श्री गुरु चरण सरोज रज निज मन मुकुर सुधारि। बरनौ रघुबर बिमल जसु जो दायक फलचारि। बुद्धिहीन तनु जानिके सुमिरो पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि हरहु कलेश विकार। सियावर रामचंद्र शंकर हरि ओम। जय हनुमान ज्ञान गुण सागर। जय कपीस तिहु लोक उजागर। राम दूत अतुलित बल धामा। अंजनी पुत्र पवन सुत नामा। महावीर विक्रम बजरंगी। भार सुमति के संगी। कंचन बरण विराज सुवेशा। कानन कुंडल कुंचित केशा। हाथ वज्र और ध्वजा विराजे। कांधे मूज जनेऊ साजे। शंकर सुवन केसरी नंदन। तेज प्रताप महाजगबंदन। विद्यावान गुणी अति चातुर। राम काज करिबे को आतुर। प्रभु चरित्र सुनिबे को रसिया। राम लखन सीता मन बसिया। सूक्ष्म रूप धरि सियहि दिखावा। रूप धरि लंक जरावा। भीम रूप धरि असुर संहारे। रामचंद्र जी के काज सवारे। लाय सजीवन लखन जियाए। श्री रघुवीर हरषि उर लाए। रघुपति किन्ही बहुत बड़ाई। तुम मम प्रिय भरतहि सम भाई। सहस बदन तुमरो जस गावे। अस कहि श्रीपति कंठ लगावे। सनकादिक ब्रह्मादि मुनीसा। नारद सारद सहित अहिंसा। जम कुबेर दिक्पाल जहाते। कवि कोविद कहि सके कहाते। तुम उपकार सुग्रीवहि किन्ना। राम मिलाए राजपद दीन्ना। तुम्हरो मंत्र विभीषण माना। लंकेश्वर भय सब जग जाना। युग सहस्र जो जन पर भानु। ताहि मधुर फल जानु। प्रभु मुद्रिका मेलि मुख माहि। जलधि लांग गए अचरज नाहि। दुर्गम काज जगत के जेते। सुगम अनुग्रह तुम्हरे तेते। राम दुआरे तुम रखवारे। होतन आज्ञा बिन पैसारे। सब सुख लहे तुम्हारी शरणा। तुम रक्षक काहू को डरना। आपन तेज समारो आपे। हाकते कापे। भूत पिशाच निकट नहीं आवे। महावीर जब नाम सुनावे। नासे रोग हरे सब पीरा। जपत निरंतर हनुमत बीरा। संकट ते हनुमान छुड़ावे। मन क्रम वचन ध्यान जो लावे। सब पर राम तपस्वी राजा। तिनके काज सकल तुम साजा। और मनोरथ जो कोई लावे। सोई अमित जीवन फल पावे। चारों जुग पर ताप तुम्हारा। है पर सिद्ध जगत उजियारा। साधु संत के तुम रखवारे। असुर निकंदन राम दुलारे।
अष्टसिद्धिनौ निधि के दाता असवर दीन जानकी माता राम रसायन तुम्हारे पासा रघुपति के दासा तुम्हारे भजन राम को पावे जन्म जन्म के दुख बिसरावे अंत काल रघुबरपुर जाई जहाँ जन्म हरि भक्त कहाई और देवता चित्तन धरई हनुमत से सर्व सुख करही संकट कटे मिटे सब पीरा जो सुमिरे हनुमत बलबीरा जय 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 हनुमान गोसाई गुरुदेव की नाई जो सत बार पाठ कर कोई छूट ही बंदी महासुख होई जो यह पढ़े हनुमान चालीसा होय सिद्धि साखी गौरीसा तुलसीदास सदा हरि चेरा जय नाथ हृदय महडेरा पवन तनय संकट हरण मंगल मूर्ति रो राम लखन सीता सहित हृदय बसहु सुरभूप सियावर रामचंद्र शंकर हरिओ शांति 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 हरि ओम तत्सत. Now we will have Havan, the chanting of Sri Ram Sahasra Namavali, and the graduating students, while the Havan is being performed and we chant each name with Swaha, you offer the Kumkum to Hanumanji. Very little quantity, because 1,000 names we have to chant. And you can use the thumb, middle finger and ring finger. Little bit kumkum, swaha. And this is a symbolic invocation of the quality of Hanuman. Hanuman is the bhakta, and he is in the heart of Ram. Ram is in the heart of Hanuman, and Hanuman is in the heart of Ram, always close. And that is in meaning that when we invoke the qualities of Hanuman within us, then we will be able to follow dharma in our life. And it's very important for us as a yoga teacher, every moment, not only while teaching yoga, but also in our daily life. So when we do this aradhana, we should have that feeling that I'm invoking the grace of Hanuman in my life so that I can follow the path of dharma.
We will start with Vedic Shanti Mantra. Page number 257, Siddha Stotramala, Devanagari. Om Gananam Tva Ganapatigam Havamahe Kavim Kavinam Upamashravasthamam Jeshtarajam Brahmanam Brahmanaspatana Shinvannotyabhisida Sadhanam Om Hamsa Hamsaya Vidmahe Paramahamsaya Dhimahi Tanno Hamsa Prachodayat Om Namo Hiranyabahave Hiranyavarnaya Hiranyarupaya Hiranyapataye Ambikapataye Umapataye Pashupataye Namo Namaha Ritagam Satyam Param Brahma Purusham Krishna Pingalam Urdhvaretam Virupaksham Vishwarupaya Vai Namo Namaha Om Shanti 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 Om Namo Brahmadibhyo Brahma Vidya Sampradaya Kartribhyo Vamsha Rishibhyo Namo Gurubhyaha Narayanam Padma Bhavam Vasishtam Shaktim Cha Tatputra Parasharam Cha Vyasam Shukham Gaudapadam Mahantam Govinda Yogendra Mathasya Shishyam Shri Shankaracharya Mathasya Padma Padam Cha Hasta Malakam Cha Shishyam Tam Trotakam Vartika Karamanyat Asmad Gurum Santatamanatosmi Shruti Smriti Purana Malayam Karunalayam Namami Bhagavat Padam Shankaram Loka Shankaram Shankaram Shankaracharyam Keshavam Badarayanam Sutra Bhashakritau Vande Bhagavantau Punah Punaha Ishvaro Gururatmeti Murti Veda Vibhagine Vyomavadvyapta Dehaya Shri Dakshinamurtaye Namaha Yasya Deve Para Bhakti Yata Deve Tatha Gurau Tasyaite Katita Yartha Prakashante Mahatmanaha Om Shanti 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 Om Agnenaya Supatharaye Asman Vishwani Deva Vayunani Vidvan Yuyodhyasmat Juhuranameno Bhuishtam Te Nama Uktim Vidhema Om Shanti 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 Hari Om. Now we shall begin the Havan. Om Rajivalochanaye Swaha Om Shrimate Swaha Om Shri Ramaya Swaha Om Raghupungavaya Swaha Om Ramabhadraya Swaha Om Sadacharaya Swaha Om Rajendraya Swaha Om Janaki Pataye Swaha Om Agraganyaya Swaha Om Varenyaya Swaha Om Varadaya Swaha Om Parameshwaraya Swaha Om Janardanaya Swaha Om Jitamitraya Swaha Om Paramik Prayojanaya Swaha Om Vishwamitra Priyaya Swaha Om Dantaya Swaha Om Shatrujite Swaha Om Shatrutapanaya Swaha Om Sarvagyaya Swaha Om Sarvadevadaye Swaha Om Sharanyaya Swaha Om Valimardhanaya Swaha Om Jnanabhavyaya Swaha Om Aparichedyaya Swaha Om Vagmine Swaha
ओम सत्यव्रताय स्वाहा, ओम शुचये स्वाहा, ओम ज्ञानगम्याय स्वाहा, ओम दृढ़प्रज्ञाय स्वाहा, ओम खरध्वंसिने स्वाहा, ओम प्रतापवते स्वाहा, ओम धृतिमते स्वाहा, ओम आत्मवते स्वाहा, ओम वीराय स्वाहा, ओम जितक्रोधाय स्वाहा, ओम अरिमर्दनाय स्वाहा, ओम विश्वरूपाय स्वाहा, ओम विशालाक्षाय स्वाहा, ओम प्रभवे स्वाहा, ओम परिवृढाय स्वाहा, ओम दृढ़ाय स्वाहा, ओम ईशाय स्वाहा, ओम खड्गधराय स्वाहा, ओम श्रीमते स्वाहा, ओम कौसल्याय स्वाहा, ओम अनसूयकाय स्वाहा, ओम विपुलांसाय स्वाहा, ओम महोरस्काय स्वाहा, ओम परमेष्ठिने स्वाहा, ओम परायणाय स्वाहा, ओम सत्यव्रताय स्वाहा, ओम सत्यसंधाय स्वाहा, ओम गुरवे स्वाहा, ओम परमात्मिकाय स्वाहा, ओम लोकज्ञाय स्वाहा, ओम लोकवन्द्याय स्वाहा, ओम लोकात्मने स्वाहा, ओम लोककृते स्वाहा, ओम परस्मै स्वाहा, ओम अनादये स्वाहा, ओम भगवते स्वाहा, ओम सेव्याय स्वाहा, ओम नित्यमाय स्वाहा, ओम रघुद्वहाय स्वाहा, ओम रामाय स्वाहा, ओम दयाकराय स्वाहा, ओम दक्षाय स्वाहा, ओम सर्वज्ञाय स्वाहा, ओम सर्वपावनाय स्वाहा, ओम ब्रह्मण्याय स्वाहा, ओम नीतिमते स्वाहा, ओम गोप्त्रे स्वाहा, ओम सर्वदेवाय स्वाहा, ओम हरे स्वाहा, ओम सुंदराय स्वाहा, ओम पीतवाससे स्वाहा, ओम सूत्रकाराय स्वाहा, ओम पुरातनाय स्वाहा, ओम सौम्याय स्वाहा, ओम महर्षये स्वाहा, ओम कोदंडिने स्वाहा, ओम सर्वज्ञाय स्वाहा, ओम सर्वकोविदाय स्वाहा, ओम कवये स्वाहा, ओम सुग्रीववर्धाय स्वाहा, ओम सर्वपुण्याधिकप्रदाय स्वाहा, ओम भव्याय स्वाहा, ओम जितारिषड्गणाय स्वाहा, ओम महोदराय स्वाहा, ओम अगनाशाय स्वाहा, ओम सुकीर्तये स्वाहा, ओम आदिपुरुषाय स्वाहा, ओम कांताय स्वाहा, ओम पुण्यकृतागमाय स्वाहा, ओम महाकर्मशाय स्वाहा, ओम चतुर्बाहवे स्वाहा, ओम सर्वावासाय स्वाहा, ओम दुरासदाय स्वाहा, ओम स्थितभाषिने स्वाहा, ओम निवृत्तात्मने स्वाहा, ओम स्मृतिमते स्वाहा, ओम वीर्यमते स्वाहा, ओम प्रभवे स्वाहा, ओम धीराय स्वाहा, ओम दान्ताय स्वाहा, ओम घनश्यामाय स्वाहा, ओम सर्वायुध विशारदाय स्वाहा, ओम आध्यात्म योग निलयाय स्वाहा, ओम सुमनसे स्वाहा, ओम लक्ष्मणाग्रजाय स्वाहा, ओम सर्वतीर्थमयाय स्वाहा, ओम शूराय स्वाहा, ओम सर्वयज्ञ फलप्रदाय स्वाहा, ओम यज्ञ स्वरूपिणे स्वाहा, ओम यज्ञेशाय स्वाहा, ओम जरामरण वर्जिताय स्वाहा, ओम वर्णाश्वकराय स्वाहा, ओम वर्णिने स्वाहा, ओम शत्रुजिते स्वाहा, ओम पुरुषोत्तमाय स्वाहा, ओम विभीषण प्रतिष्ठात्रे स्वाहा, ओम परमात्मने स्वाहा, ओम परात्पराय स्वाहा, ओम प्रमाणभूताय स्वाहा, ओम दुर्गेयाय स्वाहा, ओम पूर्णाय स्वाहा, ओम परपुरंजयाय स्वाहा, ओम अनंत दृश्यये स्वाहा, ओम आनंदाय स्वाहा, ओम धनुर्वेदाय स्वाहा, ओम धनुर्धराय स्वाहा, ओम गुणाकाराय स्वाहा, ओम गुणश्रेष्ठाय स्वाहा, ओम सच्चिदानंद विग्रहाय स्वाहा, ओम अभिनंदाय स्वाहा, ओम महाकायाय स्वाहा, ओम विश्वकर्मणे स्वाहा, ओम विशारदाय स्वाहा, ओम विनीतात्मने स्वाहा, ओम वीतरागाय स्वाहा, ओम तपस्विशाय स्वाहा, ओम जनेश्वराय स्वाहा, ओम कल्याण प्रकृते स्वाहा, ओम कल्पाय स्वाहा, ओम सर्वेश्वराय स्वाहा, ओम सर्वकामदाय स्वाहा, ओम अक्षयाय स्वाहा, ओम पुरुषाय स्वाहा, ओम साक्षिणे स्वाहा, ओम केशवाय स्वाहा, ओम पुरुषोत्तमाय स्वाहा, ओम लोकाध्यक्षाय स्वाहा, ओम महामायाय स्वाहा, ओम विभीषणवरदाय स्वाहा, ओम आनंद विग्रहाय स्वाहा, ओम ज्योतिषे स्वाहा, ओम हनुमत प्रभवे स्वाहा, ओम अक्षयाय स्वाहा, ओम राजिष्णवे स्वाहा, ओम सहनाय स्वाहा, ओम भोक्त्रे स्वाहा, ओम सत्यवादिने स्वाहा, ओम बहुश्रुताय स्वाहा, ओम सुखदाय स्वाहा, ओम कारणाय स्वाहा,
ओम कर्त्रे स्वाहा, ओम भवबंध विमोचनाय स्वाहा, ओम देवचूड़ामणे स्वाहा, ओम नेत्रे स्वाहा, ओम ब्रह्मण्याय स्वाहा, ओम ब्रह्मवर्धनाय स्वाहा, ओम संसार तारकाय स्वाहा, ओम रामाय स्वाहा, ओम सर्वदिक विमोचते स्वाहा, ओम विपत्तमाय स्वाहा, ओम विश्वकर्ते स्वाहा, ओम विश्वहर्ते स्वाहा, ओम विश्वकृते स्वाहा, ओम नित्याय स्वाहा, ओम नित्य कल्याणाय स्वाहा, ओम सीताशोक विनाशकृते स्वाहा, ओम काकुत्स्थाय स्वाहा, ओम कुंडलीकाक्षाय स्वाहा, ओम विश्वामित्र भयापहाय स्वाहा, ओम मरीच मंडलाय स्वाहा, ओम रामाय स्वाहा, ओम विराधवद पंडिताय स्वाहा, ओम दुख स्वप्न नाशनाय स्वाहा, ओम रम्याय स्वाहा, ओम किरीटिने स्वाहा, ओम दुष्टाय स्वाहा, ओम महाधनुषे स्वाहा, ओम महाकायाय स्वाहा, ओम महाय स्वाहा, ओम भीम पराक्रमाय स्वाहा, ओम तत्व स्वरूपिणे स्वाहा, ओम तत्वज्ञाय स्वाहा, ओम तत्वाग्निने स्वाहा, ओम श्रीक्रमाय स्वाहा। ओम भूतात्मने स्वाहा, ओम भूतकृते स्वाहा, ओम स्वामिने स्वाहा, ओम ज्ञानिने स्वाहा, ओम महापटवे स्वाहा, ओम अनिर्मलाय स्वाहा, ओम गुणग्राहिणे स्वाहा, ओम निष्कलंकाय स्वाहा, ओम कलंकने स्वाहा, ओम सर्वभद्राय स्वाहा, ओम शत्रुघ्नाय स्वाहा, ओम केशवाय स्वाहा, ओम स्थानवे स्वाहा, ओम ईश्वराय स्वाहा, ओम भूतादये स्वाहा, ओम शंभवे स्वाहा, ओम आदित्याय स्वाहा, ओम स्थाविष्ठाय स्वाहा, ओम शाश्वताय स्वाहा, ओम ध्रुवाय स्वाहा, ओम कवचिने स्वाहा, ओम कुंडलिने स्वाहा, ओम चक्रिणे स्वाहा, ओम खड्डिने स्वाहा, ओम भक्त जनप्रियाय स्वाहा, ओम अमृतये स्वाहा, ओम जन्मरहिताय स्वाहा, ओम सर्वजिते स्वाहा, ओम सर्वगोचराय स्वाहा, ओम अनुत्तमाय स्वाहा, ओम अप्रमेय आत्मने स्वाहा, ओम सर्वालये स्वाहा, ओम गुणासागराय स्वाहा, ओम समाय स्वाहा, ओम समात्मने स्वाहा, ओम समगाय स्वाहा, ओम जटामुटमंडिताय स्वाहा, ओम अजेयाय स्वाहा, ओम सर्वभूतात्मने स्वाहा, ओम विश्वक्सेनाय स्वाहा, ओम महातपसे स्वाहा, ओम लोकाध्यक्षाय स्वाहा, ओम महाभावे स्वाहा, ओम अमृताय स्वाहा, ओम वेदवित्तमाय स्वाहा, ओम सहिष्णवे स्वाहा, ओम सद्गतये स्वाहा, ओम शास्त्रे स्वाहा, ओम विश्वयोनये स्वाहा, ओम महाद्वितीये स्वाहा, ओम अतीन्द्राय स्वाहा, ओम ऊर्जिताय स्वाहा, ओम प्रांशये स्वाहा, ओम उपेन्द्राय स्वाहा, ओम वामनाय स्वाहा, ओम बलिने स्वाहा, ओम धनुर्वेदाय स्वाहा, ओम विदात्रे स्वाहा, ओम ब्रह्मणे स्वाहा, ओम विष्णवे स्वाहा, ओम शंकराय स्वाहा, ओम हंसाय स्वाहा, ओम मरीचये स्वाहा, ओम गोविंदाय स्वाहा, ओम रत्नगर्भाय स्वाहा, ओम महामते स्वाहा, ओम व्यासाय स्वाहा, ओम वाचस्पते स्वाहा, ओम सर्वदत्ता सुगंधराय स्वाहा, ओम जानकी वल्लभाय स्वाहा, ओम पूज्याय स्वाहा, ओम प्रकटाय स्वाहा, ओम प्रीतिवर्धनाय स्वाहा, ओम संभवाय स्वाहा, ओम अतीन्द्राय स्वाहा, ओम वेद्याय स्वाहा, ओम अनिदेशाय स्वाहा, ओम जाम्बवत प्रभवे स्वाहा, ओम दमनाय स्वाहा, ओम मदनाय स्वाहा, ओम व्यापिने स्वाहा, ओम विश्वरूपिणे स्वाहा, ओम निरंजनाय स्वाहा, ओम नारायणाय स्वाहा, ओम अग्रणे स्वाहा, ओम साधवे स्वाहा, ओम जटायु प्रीतवर्धनाय स्वाहा, ओम नैकरूपाय स्वाहा, ओम जगन्नाथाय स्वाहा, ओम सुरकार्यदाय स्वाहा, ओम संभवे स्वाहा, ओम चितक्रोधाय स्वाहा, ओम चित्तारमयाय स्वाहा, ओम गादिपदाय स्वाहा, ओम वसुदाय स्वाहा, ओम सुभुजाय स्वाहा, ओम नैकमायाय स्वाहा, ओम भव्य प्रमोदनाय स्वाहा, ओम चंडाश्विने स्वाहा, ओम सिद्धिराय स्वाहा, ओम कल्पाय स्वाहा, ओम शरणागत वत्सलाय स्वाहा, ओम अवदाय स्वाहा, ओम लोकहत्रे स्वाहा, ओम मंत्रज्ञाय स्वाहा, ओम मंत्रभागनाय स्वाहा, ओम सौमित्र वत्सलाय स्वाहा, ओम ध्रुयाय स्वाहा, ओम व्यक्ताय सर्वोद्धृते स्वाहा, ओम वशिष्ठाय स्वाहा, ओम ब्राह्मणीय स्वाहा, ओम श्रीमते स्वाहा,
ओम अनुकूलाय स्वाहा, ओम प्रियंवदाय स्वाहा, ओम अतुलाय स्वाहा, ओम सात्विकाय स्वाहा, ओम धीराय स्वाहा, ओम शरासन शारदाय स्वाहा, ओम ज्येष्ठाय स्वाहा, ओम सर्वगुणोपेताय स्वाहा, ओम शक्तिपते स्वाहा, ओम टाटकांतकाय स्वाहा, ओम वैकुंठाय स्वाहा, ओम प्राणाय स्वाहा, ओम कमलाय स्वाहा, ओम कमलापते स्वाहा, ओम गोवर्धनवरदाय स्वाहा, ओम मत्स्याय स्वाहा, ओम कारुण्य सागराय स्वाहा, ओम कुंभकर्ण स्वाहा, ओम गोपी गोपाल वृताय स्वाहा, ओम मायाविने स्वाहा, ओम विश्वधनाय स्वाहा, ओम व्यापिने स्वाहा, ओम रैणुके वल्लभाय स्वाहा, ओम पिनाकमतनाय स्वाहा, ओम वंद्याय स्वाहा, ओम समर्थ्याय स्वाहा, ओम गरुड़ध्वजाय स्वाहा, ओम लोकत्रयाशाय स्वाहा, ओम लोकचरिताय स्वाहा, ओम भरताग्रजाय स्वाहा, ओम श्रीधराय स्वाहा, ओम सद्गतये स्वाहा, ओम लोकसाक्षिणे स्वाहा, ओम नारायणाय स्वाहा, ओम बुधाय स्वाहा, ओम मनोवेगिने स्वाहा, ओम मनोरूपिणे स्वाहा, ओम पूर्णाय स्वाहा, ओम पुरुषंगवाय स्वाहा, ओम यदुश्रेष्ठाय स्वाहा, ओम यदुपतये स्वाहा, ओम भूतवासाय स्वाहा, ओम सुविक्रमाय स्वाहा, ओम तेजोधराय स्वाहा, ओम धराधराय स्वाहा, ओम चतुर्मूर्तये स्वाहा, ओम महानिधये स्वाहा, ओम चाणूरमर्दनाय स्वाहा, ओम दिव्याय स्वाहा, ओम शांताय स्वाहा, ओम भरतवंदिताय स्वाहा, ओम शांतातिगाय स्वाहा, ओम गंभीरात्मने स्वाहा, ओम कोमलांगाय स्वाहा, ओम प्रजागराय स्वाहा, ओम लोकगर्भाय स्वाहा, ओम शेषशायिने स्वाहा, ओम क्षीराब्धिनिलयाय स्वाहा, ओम अमलाय स्वाहा, ओम आत्मयूने स्वाहा, ओम दात्मने स्वाहा, ओम सहसाक्षाय स्वाहा, ओम सहस्रवे स्वाहा, ओम अमृतांशवे स्वाहा, ओम महागर्भाय स्वाहा, ओम दृढविशेषाय स्वाहा, ओम त्रिकालज्ञाय स्वाहा, ओम मुनये स्वाहा, ओम साक्षिणे स्वाहा, ओम व्यासकते स्वाहा, ओम कृतिने स्वाहा, ओम पर्जन्याय स्वाहा, ओम कुमुदाय स्वाहा, ओम भूतवासाय स्वाहा, ओम कमललोचनाय स्वाहा, ओम श्रीवत्सवक्षे स्वाहा, ओम श्रीश्वासाय स्वाहा, ओम वीरग्ने स्वाहा, ओम लक्ष्मणाग्रजाय स्वाहा, ओम लोकाभिरामाय स्वाहा, ओम लोकारिवर्धनाय स्वाहा, ओम सेवकप्रियाय स्वाहा, ओम सनातनमाय स्वाहा, ओम मेघश्यामलाय स्वाहा, ओम राक्षांतकते स्वाहा, ओम दिव्यायुधराय स्वाहा, ओम श्रीमते स्वाहा, ओम अप्रमेयाय स्वाहा, ओम जितेन्द्रियाय स्वाहा, ओम भूतवेदवन्द्याय स्वाहा, ओम जनकप्रियकृते स्वाहा, ओम प्रतिकामहाय स्वाहा, ओम उत्तमाय स्वाहा, ओम सात्विकाय स्वाहा, ओम सत्याय स्वाहा, ओम सत्यसंधाय स्वाहा, ओम त्रिविक्रमाय स्वाहा, ओम सुवृताय स्वाहा, ओम सुलभाय स्वाहा, ओम सूक्ष्माय स्वाहा, ओम सुघोषाय स्वाहा, ओम सुखदाय स्वाहा, ओम सुविने स्वाहा, ओम दामोदराय स्वाहा, ओम अच्युताय स्वाहा, ओम शारण्ये स्वाहा, ओम वामनाय स्वाहा, ओम मधुराधिपाय स्वाहा, ओम देवकी नंदनाय स्वाहा, ओम शौरये स्वाहा, ओम शूराय स्वाहा, ओम कैटभमर्दनाय स्वाहा, ओम सप्तताल प्रभेत्रे स्वाहा, ओम हिम समश्रवर्धनाय स्वाहा, ओम कालस्वरूपिणे स्वाहा, ओम कालात्मने स्वाहा, ओम कालाय स्वाहा, ओम कल्याणदाय स्वाहा, ओम कवये स्वाहा, ओम संवत्सराय स्वाहा, ओम ऋतवे स्वाहा, ओम पक्षाय स्वाहा, ओम मयनाय स्वाहा, ओम दिवसाय स्वाहा, ओम युगाय स्वाहा, ओम सवैयाय स्वाहा, ओम निर्विक्ताय स्वाहा, ओम निर्लेपाय स्वाहा, ओम सर्वव्यापिने स्वाहा, ओम निराकुलाय स्वाहा, ओम अनादिनिधनाय स्वाहा, ओम सर्वलोक पूज्याय स्वाहा, ओम निरामयाय स्वाहा, ओम रसाय स्वाहा, ओम रसज्ञाय स्वाहा, ओम सारज्ञाय स्वाहा, ओम लोकसाराय स्वाहा, ओम रसात्मकाय स्वाहा, ओम सर्वगुणातीताय स्वाहा, ओम विजयाश्रयाय स्वाहा, ओम परमगोचराय स्वाहा, ओम शेषाय स्वाहा, ओम विशेषाय स्वाहा, ओम विगतकल्मषाय स्वाहा, ओम रघुनायकाय स्वाहा, ओम वर्णश्रेष्ठाय स्वाहा, ओम वर्णभाय स्वाहा, ओम वर्णयाय स्वाहा, ओम वर्णगुणोज्ज्वलाय स्वाहा,
ओम कर्म साक्षिणे स्वाहा, ओम अमर श्रेष्ठाय स्वाहा, ओम देवदेवाय स्वाहा, ओम सुखप्रदाय स्वाहा, ओम देवादिदेवाय स्वाहा, ओम देवर्षये स्वाहा, ओम देवानमस्कृताय स्वाहा, ओम सर्वदेवमयाय स्वाहा, ओम चक्रिणे स्वाहा, ओम शार्ङ्गपाणये स्वाहा, ओम रघुत्तमाय स्वाहा, ओम मनसे स्वाहा, ओम बुद्ध्यै स्वाहा, ओम अहंकाराय स्वाहा, ओम प्रकृत्यै स्वाहा, ओम पुरुषाय स्वाहा, ओम अव्ययाय स्वाहा, ओम अहल्या पावनाय स्वाहा, ओम स्वामिने स्वाहा, ओम प्रतिभक्ताय स्वाहा, ओम वरदाय स्वाहा, ओम न्यायाय स्वाहा, ओम न्यायिने स्वाहा, ओम न्यायिने स्वाहा, ओम श्रीमते स्वाहा, ओम न्यायाय स्वाहा, ओम नरदाय स्वाहा, ओम ध्रुवाय स्वाहा, ओम लक्ष्मी विश्वाम्बरावृत्रे स्वाहा, ओम देवेंद्राय स्वाहा, ओम बलिमर्दनाय स्वाहा, ओम बाणानुमर्दनाय स्वाहा, ओम यज्वने स्वाहा, ओम अनुत्तमाय स्वाहा, ओम मुनिसेविताय स्वाहा, ओम देवाग्रणे स्वाहा, ओम शिव ध्यान तत्पराय स्वाहा, ओम परमाय स्वाहा, ओम परस्मै स्वाहा। ओम सामगेयाय स्वाहा, ओम प्रियाय स्वाहा, ओम अक्रूराय स्वाहा, ओम पुण्यकीर्तये स्वाहा, ओम सुलोचनाय स्वाहा, ओम पुण्याय स्वाहा, ओम पुण्याधिकाय स्वाहा, ओम पूर्वस्मै स्वाहा, ओम पूर्णाय स्वाहा, ओम पूरयिते स्वाहा, ओम रवये स्वाहा, ओम जटाय स्वाहा, ओम कल्मषध्वान्तप्रजन्यविभाससे स्वाहा, ओम अव्यक्तलक्षणाय स्वाहा, ओम व्यक्ताय स्वाहा, ओम दशाशतविभकेश्वरिणे स्वाहा, ओम कलानिधये स्वाहा, ओम कलानाथाय स्वाहा, ओम कमलानंदवर्धनाय स्वाहा, ओम जैने स्वाहा, ओम जिताय स्वाहा, ओम सर्वोदये स्वाहा, ओम शमनाय स्वाहा, ओम भवभंजनाय स्वाहा, ओम अलंकार विष्णुये स्वाहा, ओम अचलाय स्वाहा, ओम रोजिष्णे स्वाहा, ओम विक्रमोत्तमाय स्वाहा, ओम आशवे स्वाहा, ओम शब्दपते स्वाहा, ओम शब्दागोचराय स्वाहा, ओम रंजनाय स्वाहा, ओम रघवे स्वाहा, ओम शब्दाय स्वाहा, ओम प्रणवाय स्वाहा, ओम मालिने स्वाहा, ओम स्थूलाय स्वाहा, ओम सूक्ष्माय स्वाहा, ओम विचक्षणाय स्वाहा, ओम आत्मयोनये स्वाहा, ओम अयोनये स्वाहा, ओम सप्तजिह्वाय स्वाहा, ओम सहस्रपदे स्वाहा, ओम सनातनतमाय स्वाहा, ओम सगृह्णे स्वाहा, ओम विशालाय स्वाहा, ओम जलिनाय स्वाहा, ओम शक्तिमते स्वाहा, ओम शंखभृते स्वाहा, ओम नाथाय स्वाहा, ओम गदा पद्मरतांगभृते स्वाहा, ओम नीहाय स्वाहा, ओम निर्विकल्पाय स्वाहा, ओम चिद्रूपाय स्वाहा, ओम वीरसदसाय स्वाहा, ओम शताननाय स्वाहा, ओम सहस्राक्षाय स्वाहा, ओम शतमूर्तये स्वाहा, ओम घनप्रभाय स्वाहा, ओम ऋतुदीपकर्षणाय स्वाहा, ओम कठिनाय स्वाहा, ओम द्रवाय स्वाहा, ओम उग्राय स्वाहा, ओम ग्रहपतये स्वाहा, ओम श्रीमते स्वाहा, ओम समर्थाय स्वाहा, ओम अनर्थनाशनाय स्वाहा, ओम अर्धमर्षे स्वाहा, ओम रक्षोज्ञाय स्वाहा, ओम पुरुताय स्वाहा, ओम पुरुषिष्टाय स्वाहा, ओम ब्रह्मगर्भाय स्वाहा, ओम बृहद्गर्भाय स्वाहा, ओम धर्मधेनये स्वाहा, ओम धनागम्याय स्वाहा, ओम हिरण्यगर्भाय स्वाहा, ओम ज्योतिष्मते स्वाहा, ओम सुललाटाय स्वाहा, ओम सुविक्रमाय स्वाहा, ओम शिवपूजारताय स्वाहा, ओम श्रीमते स्वाहा, ओम भवानी प्रियकृते स्वाहा, ओम वशिने स्वाहा, ओम नराय स्वाहा, ओम नारायणाय स्वाहा, ओम श्यामाय स्वाहा, ओम कपर्दिने स्वाहा, ओम नीललोहिताय स्वाहा, ओम रुद्राय स्वाहा, ओम पशुपते स्वाहा, ओम स्थाणवे स्वाहा, ओम विश्वामित्राय स्वाहा, ओम दाविशिष्याय स्वाहा, ओम मातामहाय स्वाहा, ओम माता ऋष्वने स्वाहा, ओम विरिंचाय स्वाहा, ओम विश्वसस्वे स्वाहा, ओम सर्वभूतानां मोक्षदाय स्वाहा, ओम चंडाय स्वाहा, ओम सत्यपराक्रमाय स्वाहा। ओम बालखिल्याय स्वाहा, ओम महाकल्पाय स्वाहा, ओम कल्पवृक्षाय स्वाहा, ओम कलाधराय स्वाहा, ओम निदाघाय स्वाहा, ओम तपनाय स्वाहा, ओम अमोघाय स्वाहा, ओम श्लक्ष्णाय स्वाहा, ओम परमलाह प्रहते स्वाहा, ओम कवनमथनाय स्वाहा, ओम दिव्याय स्वाहा, ओम कम्बुजाय स्वाहा,
ओम शंकराय स्वाहा, ओम अनिलाय स्वाहा, ओम शिशुमनाय स्वाहा, ओम सुलभाय स्वाहा, ओम शिशात्मकाय स्वाहा, ओम संशुष्टाय स्वाहा, ओम अतिथये स्वाहा, ओम शूराय स्वाहा, ओम प्रमाथिने स्वाहा, ओम पापनाशकृते स्वाहा, ओम वसुषवसे स्वाहा, ओम काव्यवाहाय स्वाहा, ओम प्रयत्नसे स्वाहा, ओम विश्वभोजनाय स्वाहा, ओम रामाय स्वाहा, ओम नीलोत्पलशम्याय स्वाहा, ओम ज्ञानस्कंदाय स्वाहा, ओम महादत्ते स्वाहा, ओम पवित्रपादाय स्वाहा, ओम पापरणे स्वाहा, ओम मणिपुराय स्वाहा, ओम नभोगतये स्वाहा, ओम उत्तारणाय स्वाहा, ओम दुष्कृतिज्ञे स्वाहा, ओम दुर्दशाय स्वाहा, ओम दुस्सहाय स्वाहा, ओम अव्याय स्वाहा, ओम अमृतेशाय स्वाहा, ओम अमृतपुष्पे स्वाहा, ओम धर्मिणे स्वाहा, ओम धर्माय स्वाहा, ओम दिवाकराय स्वाहा, ओम भर्गाय स्वाहा, ओम विवस्वते स्वाहा, ओम आदित्याय स्वाहा, ओम योगाचार्याय स्वाहा, ओम दिवसपते स्वाहा, ओम दारिकीर्तये स्वाहा, ओम युधयोगिने स्वाहा, ओम वामनाय स्वाहा, ओम सदसनाय स्वाहा, ओम नक्षत्रमालिने स्वाहा, ओम नकेशाय स्वाहा, ओम स्वादिष्ठानाय स्वाहा, ओम षडाश्रयाय स्वाहा, ओम चतुर्वर्गफलाय स्वाहा, ओम वर्णिने स्वाहा, ओम शक्तित्रयफलाय स्वाहा, ओम निधये स्वाहा, ओम ज्ञानगर्भाय स्वाहा, ओम निर्व्याजाय स्वाहा, ओम गिरीशाय स्वाहा, ओम व्यालमर्दनाय स्वाहा, ओम श्रीवल्लभाय स्वाहा, ओम शिवारंभाय स्वाहा, ओम शांतये स्वाहा, ओम भद्राय स्वाहा, ओम समंजसाय स्वाहा, ओम भूषणाय स्वाहा, ओम भूतकृते स्वाहा, ओम भूत्ये स्वाहा, ओम भूषणाय स्वाहा, ओम भूतवाहनाय स्वाहा, ओम अकायाय स्वाहा, ओम भक्तकायस्थाय स्वाहा, ओम कालगालिने स्वाहा, ओम महावटवे स्वाहा, ओम परार्थवृत्तये स्वाहा, ओम अचलाय स्वाहा, ओम विविक्ताय स्वाहा, ओम श्रुतिसागराय स्वाहा, ओम स्वभावभद्राय स्वाहा, ओम मध्यस्थाय स्वाहा, ओम संसारभयनाशाय स्वाहा, ओम वेद्याय स्वाहा, ओम वैद्याय स्वाहा, ओम व्यद्रोक्ते स्वाहा, ओम सर्वामनुष्वराय स्वाहा, ओम सुरेंद्राय स्वाहा, ओम कर्णाय स्वाहा, ओम कर्मणे स्वाहा, ओम कर्मकृते स्वाहा, ओम कर्मिणे स्वाहा, ओम अधोक्षजाय स्वाहा, ओम ध्येयाय स्वाहा, ओम दुर्याय स्वाहा, ओम धराधीशाय स्वाहा, ओम संकल्पाय स्वाहा, ओम शबरीपते स्वाहा, ओम परमार्थगुरुवे स्वाहा, ओम रुद्राय स्वाहा, ओम शुचये स्वाहा, ओम आशितवत्सलाय स्वाहा, ओम विष्णवे स्वाहा, ओम जिष्णवे स्वाहा, ओम विभवे स्वाहा, ओम वन्द्याय स्वाहा, ओम यज्ञेशाय स्वाहा, ओम यज्ञपालकाय स्वाहा, ओम प्रभु विष्णवे स्वाहा, ओम ग्रसिष्णवे स्वाहा, ओम लोकात्मने स्वाहा, ओम लोकभावनाय स्वाहा, ओम केशवाय स्वाहा, ओम केशिने स्वाहा, ओम काव्याय स्वाहा, ओम कवये स्वाहा, ओम कारण कारणाय स्वाहा, ओम कालकर्त्रे स्वाहा, कामकालशेषाय स्वाहा, ओम वासुदेवाय स्वाहा, ओम पुरुषाय स्वाहा, ओम आदिकर्त्रे स्वाहा, ओम वराहाय स्वाहा, ओम माधवाय स्वाहा, ओम मधुसूदनाय स्वाहा, ओम नारायणाय स्वाहा, ओम नराय स्वाहा, ओम हंसाय स्वाहा, ओम विश्वक्सेनाय स्वाहा, ओम जनार्दनाय स्वाहा, ओम विश्वकर्ते स्वाहा, ओम महायज्ञाय स्वाहा, ओम ज्योतिषते स्वाहा, ओम पुरुषोत्तमाय स्वाहा, ओम वैकुंठाय स्वाहा, ओम पुंडरीकाक्षाय स्वाहा, ओम कृष्णाय स्वाहा, ओम सूर्याय स्वाहा, ओम सुरार्चिताय स्वाहा, ओम नारसिंहाय स्वाहा, ओम महाभीमाय स्वाहा, ओम वक्रदंशाय स्वाहा, ओम नकायुधाय स्वाहा, ओम आदिदेवाय स्वाहा, ओम जगत्कर्त्रे स्वाहा, ओम योगीशाय स्वाहा, ओम गरुड़ध्वजाय स्वाहा, ओम गोविंदाय स्वाहा, ओम गोपतये स्वाहा, ओम गोप्त्रेणे स्वाहा, ओम भूतये स्वाहा, ओम भुवनेश्वराय स्वाहा, ओम पद्मनाभाय स्वाहा, ओम ऋषिकेशाय स्वाहा, ओम धात्रे स्वाहा, ओम दामोदराय स्वाहा, ओम प्रभवे स्वाहा, ओम त्रिविक्रमाय स्वाहा, ओम त्रिलोकेशाय स्वाहा, ओम ब्रह्ममेशाय स्वाहा, ओम प्रीतिवर्धनाय स्वाहा, ओम वामनाय स्वाहा, ओम दुष्टमदनाय स्वाहा, ओम गोविंदाय स्वाहा, ओम गोपवल्लभाय स्वाहा, ओम भक्तिप्रियाय स्वाहा, ओम अच्युताय स्वाहा, ओम सत्याय स्वाहा, ओम सत्यकीर्तये स्वाहा, ओम धृत्यै स्वाहा, ओम शुचये स्वाहा, ओम कारुण्याय स्वाहा, ओम करुणाय स्वाहा, ओम व्यासाय स्वाहा, ओम पापग्ने स्वाहा,
ओम शांतिवर्धनाय स्वाहा, ओम संन्यासिने स्वाहा, ओम शास्त्र तत्वज्ञाय स्वाहा, ओम मंदरादिनिकेतनाय स्वाहा, ओम बद्रीनिलयाय स्वाहा, ओम शांताय स्वाहा, ओम तपस्विने स्वाहा, ओम वेदप्रभाय स्वाहा, ओम भूतवासाय स्वाहा, ओम गुहवासाय स्वाहा, ओम श्रीनिवासाय स्वाहा, ओम श्रियपतये स्वाहा, ओम तपवासाय स्वाहा, ओम उदावासाय स्वाहा, ओम सत्यवासाय स्वाहा, ओम सनातनाय स्वाहा, ओम पुरुषाय स्वाहा, ओम पुष्कराय स्वाहा, ओम पुण्याय स्वाहा, ओम पुष्कराक्षाय स्वाहा, ओम महेश्वराय स्वाहा, ओम भूतमूर्तये स्वाहा, ओम पुराणज्ञाय स्वाहा, ओम पुण्यदाय स्वाहा, ओम पुण्यवर्धनाय स्वाहा, ओम शकिने स्वाहा, ओम चक्रिणे स्वाहा, ओम गदिने स्वाहा, ओम शालिने स्वाहा, ओम मालिने स्वाहा, ओम मुसिने स्वाहा, ओम हलिने स्वाहा, ओम किरीटिने स्वाहा, ओम कुंडलिने स्वाहा, ओम हारिणे स्वाहा, ओम मेखलिने स्वाहा, ओम कवचिने स्वाहा, ओम ध्वजिने स्वाहा, ओम योद्रवे स्वाहा, ओम जेत्रे स्वाहा, ओम महावीर्याय स्वाहा, ओम शत्रुजिते स्वाहा, ओम शत्रुतापनाय स्वाहा, ओम शास्त्रे स्वाहा, ओम शास्त्रकराय स्वाहा, ओम शास्त्राय स्वाहा, ओम शंकराय स्वाहा, ओम शंकरस्तुताय स्वाहा, ओम सार्थाय स्वाहा, ओम सात्विकाय स्वाहा, ओम स्वामिने स्वाहा, ओम सामवेद प्रियाय स्वाहा, ओम समाय स्वाहा, ओम पवनाय स्वाहा, ओम समहताय स्वाहा, ओम शक्तये स्वाहा, ओम संपूर्णांगाय स्वाहा, ओम समृद्धिमते स्वाहा, ओम स्वर्गदाय स्वाहा, ओम कामदाय स्वाहा, ओम शीदाय स्वाहा, ओम कीर्तिदाय स्वाहा, ओम कीर्तिनाशनाय स्वाहा, ओम मोक्षदाय स्वाहा, ओम पुंडरीकाक्षाय स्वाहा, ओम क्षीराधिकृतकेतनाय स्वाहा, ओम सर्वात्मने स्वाहा, ओम सर्वलोकेशाय स्वाहा, ओम प्रेरकाय स्वाहा, ओम पापनाशनाय स्वाहा, ओम सर्वदेवाय स्वाहा, ओम जगन्नाथाय स्वाहा, ओम सर्वलोकमहेश्वराय स्वाहा, ओम सर्वस्थितयन्ते स्वाहा, ओम देवाय स्वाहा, ओम सर्वलोकसुखवहाय स्वाहा, ओम अक्षयाय स्वाहा, ओम शाश्वताय स्वाहा, ओम अनंताय स्वाहा, ओम क्षयविवर्जिताय स्वाहा, ओम निर्लेपाय स्वाहा, ओम निर्गुणाय स्वाहा, ओम सूक्ष्माय स्वाहा, ओम निर्विकाराय स्वाहा, ओम निरंजनाय स्वाहा, ओम सर्वोपाधि विनिर्मुक्ताय स्वाहा, ओम सत्ता मात्र व्यवस्थाय स्वाहा, ओम अधिकारिणे स्वाहा, ओम विभवे स्वाहा, ओम नित्याय स्वाहा, ओम परमात्मने स्वाहा, ओम सनातनाय स्वाहा, ओम अचलाय स्वाहा, ओम निर्मलाय स्वाहा, ओम व्यापिने स्वाहा, ओम नित्यतृप्ताय स्वाहा, ओम विनाशाय स्वाहा। ओम श्यामाय स्वाहा, ओम यूने स्वाहा, ओम लोहिताक्षाय स्वाहा, ओम दीप्तस्याय स्वाहा, ओम मितभाषणाय स्वाहा, ओम आजानुबाहवे स्वाहा, ओम सुमुखाय स्वाहा, ओम सिंहस्कंदाय स्वाहा, ओम महाभुजाय स्वाहा, ओम सत्यवते स्वाहा, ओम गुणसंपन्नाय स्वाहा, ओम स्वयं तेजसे स्वाहा, ओम सुदीप्तिमते स्वाहा, ओम कलात्मने स्वाहा, ओम भगवते स्वाहा, ओम कालाय स्वाहा, ओम कालचक्र प्रवर्तकाय स्वाहा, ओम नारायणाय स्वाहा, ओम परस्मै ज्योतिषे स्वाहा, ओम परमात्मने स्वाहा, ओम सनातनाय स्वाहा, ओम विश्वसृजे स्वाहा, ओम विश्वगोप्त्रे स्वाहा, ओम विश्वभोक्त्रे स्वाहा, ओम शाश्वताय स्वाहा, ओम विश्वेश्वराय स्वाहा, ओम विश्वमूर्तये स्वाहा, ओम विश्वात्मने स्वाहा, ओम विश्वभावनाय स्वाहा, ओम सर्वभूतसुहृदे स्वाहा, ओम शांताय स्वाहा, ओम सर्वभूतमकमनाय स्वाहा, ओम सर्वेश्वराय स्वाहा, ओम सर्वस्मै स्वाहा, ओम श्रीमते स्वाहा, ओम आश्रितवत्सलाय स्वाहा, ओम सर्वगाय स्वाहा, ओम सर्वभूतेशाय स्वाहा, ओम सर्वभूताशय स्थिताय स्वाहा, ओम अभ्यन्तरस्थिताय स्वाहा, ओम तमश्चेत्रे स्वाहा, ओम नारायणाय स्वाहा, ओम परस्मै स्वाहा, ओम अनादिनिधनाय स्वाहा, ओम श्रेष्ठे स्वाहा, ओम प्रजापतये स्वाहा, ओम हरे स्वाहा, ओम नारसिंहाय स्वाहा, ओम ऋषिकेशाय स्वाहा, ओम सर्वात्मने स्वाहा, ओम सर्वदृशे स्वाहा, ओम सर्वे स्वाहा,
ओम जगत सुसुताय स्वाहा, ओम प्रभवे स्वाहा, ओम नेत्रे स्वाहा, ओम सनातनाय स्वाहा, ओम कर्त्रे स्वाहा, ओम दात्रे स्वाहा, ओम विधात्रे स्वाहा, ओम सर्वेषां प्रभवे स्वाहा, ओम ईश्वराय स्वाहा, ओम सहस्रमूर्तये स्वाहा, ओम विश्वात्मने स्वाहा, ओम विष्णवे स्वाहा, ओम विश्वदृशे स्वाहा, ओम अव्ययाय स्वाहा, ओम पुराण पुरुषाय स्वाहा, ओम षष्ठे स्वाहा, ओम सहस्राक्षाय स्वाहा, ओम सहस्रपदे स्वाहा, ओम तत्वाय स्वाहा, ओम नारायणाय स्वाहा, ओम विष्णवे स्वाहा, ओम वासुदेवाय स्वाहा, ओम सनातनाय स्वाहा, ओम परमात्मने स्वाहा, ओम परमेश्वरे स्वाहा, ओम सच्चिदानंद विग्रहाय स्वाहा, ओम परस्मै ज्योतिषे स्वाहा, ओम परस्मै धामने स्वाहा, ओम पराकाशाय स्वाहा, ओम परात्पराय स्वाहा, ओम अच्युताय स्वाहा, ओम पुरुषाय स्वाहा, ओम कृष्णाय स्वाहा, ओम शाश्वताय स्वाहा, ओम शिवाय स्वाहा, ओम ईश्वराय स्वाहा, ओम नित्याय स्वाहा, ओम सर्वगताय स्वाहा, ओम स्थानवे स्वाहा, ओम उग्राय स्वाहा, ओम साक्षिणे स्वाहा, ओम प्रजापते स्वाहा, ओम हिरण्यगर्भाय स्वाहा, ओम सवित्रे स्वाहा, ओम लोककृते स्वाहा, ओम लोककृते स्वाहा, ओम विभवे स्वाहा, ओम रामाय स्वाहा, ओम श्रीमते स्वाहा, ओम महाविष्णुवे स्वाहा, ओम जिष्णवे स्वाहा, ओम देवहितावहाय स्वाहा, ओम तत्वात्मने स्वाहा, ओम तारकाय स्वाहा, ओम ब्रह्मणे स्वाहा, ओम शाश्वताय स्वाहा, ओम सर्वसिद्धिदाय स्वाहा, ओम अकारवाच्याय स्वाहा, ओम भगवते स्वाहा, ओम श्रीये स्वाहा, ओम भूलीलापते स्वाहा, ओम पुंसे स्वाहा, ओम सर्वलोकेश्वराय स्वाहा, ओम श्रीमते स्वाहा, ओम सर्वज्ञाय स्वाहा, ओम सर्वतोमुखाय स्वाहा, ओम स्वामिने स्वाहा, ओम सुशीलाय स्वाहा, ओम सुलभाय स्वाहा, ओम सर्वज्ञाय स्वाहा, ओम सर्वशक्तिमते स्वाहा, ओम नित्याय स्वाहा, ओम संपूर्ण कामाय स्वाहा, ओम नैसर्गिक सुहृदे स्वाहा, ओम सुखिने स्वाहा, ओम कृपा पीयूष जलदे स्वाहा, ओम सर्वदेहिनां शरण्याय स्वाहा, ओम श्रीमते स्वाहा, ओम नारायणाय स्वाहा, ओम स्वामिने स्वाहा, ओम जगदांबते स्वाहा, ओम ईश्वराय स्वाहा, ओम शीशाय स्वाहा, ओम भूतानां शरण्याय स्वाहा, ओम संचिताभीष्टदायकाय स्वाहा, ओम अनंताय स्वाहा, ओम श्रीपतये स्वाहा, ओम रामाय स्वाहा, ओम गुणभृते स्वाहा, ओम निर्गुणाय स्वाहा, ओम महते स्वाहा, ओम महते स्वाहा, ओम महते स्वाहा। शांति शांति शांति। हरि ओम। पूर्णाहुति, hands in pranam mudra. पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते। ॐ शान्ति शान्ति शान्तिः। हरि ओम। Now we shall sing some kirtans.
The words of the Kirtan are Ayodhyavasi Ram, Dasharatha Nandana Ram, Patita Pavana, Janaki Jeevana, Sita Mohana Ram. Ayodhyavasi Ram, Dasharatha Nandana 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 Ram. Patita Pavana Janaki Jeevana Sita Mohana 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 Ram. Jai Jai Ram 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 Sita Ram Ram Ram. Jai Jai Ram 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 Sita Ram Ram Ram. Jai Jai Ram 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 Sita Ram Ram Ram. Jai Jai Ram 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 Sita Ram Ram Ram. Jai Jai Ram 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 Sita Ram Ram Ram. Jai Jai Ram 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 Sita Ram Ram Ram. Jai Jai Ram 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 Sita Ram Ram Ram. Jai Jai Ram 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 Sita Ram Ram Ram. Ayodhyavasi Ram, Dasharatha Nandana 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 Ram. Patita Pavana Janaki Jeevana Sita Mohana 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 Ram. Jai Jai Ram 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 Sita Ram Ram Ram. Jai Jai Ram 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 Sita Ram Ram Ram. Jai Jai Ram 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 Sita Ram Ram Ram. Jai Jai Ram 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 Sita Ram Ram Ram. Jai Jai Ram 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 Sita Ram Ram Ram. Jai Jai Ram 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 Sita Ram Ram Ram. Jai Jai Ram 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 Sita Ram Ram Ram. Jai Jai Ram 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 Sita Ram Ram Ram. Ayodhyavasi Ram, Dasharatha Nandana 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 Ram. Patita Pavana Janaki Jeevana Sita Mohana Ram. Patita Pavana Janaki Jeevana
सीता मोहन राम। पतित पावन जानकी जीवन सीता मोहन राम। पतित पावन जानकी जीवन सीता मोहन राम। जय जय राम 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 सीता राम राम राम। जय जय राम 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 सीता राम राम राम। जय जय राम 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 सीता राम राम राम। जय जय राम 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 सीता राम राम राम। जय जय राम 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 सीता राम राम राम। जय जय राम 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 सीता राम राम राम। जय जय राम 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 सीता राम राम राम। जय जय राम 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 सीता राम राम राम। जय जय राम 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 सीता राम राम राम। जय जय राम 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 सीता राम राम राम। जय जय राम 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 सीता राम राम राम। जय जय राम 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 सीता राम राम राम। जय जय राम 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 सीता राम राम राम। जय जय राम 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 सीता राम राम राम। जय जय राम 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 सीता राम राम राम। जय जय राम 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 सीता राम राम राम। अयोध्यावासी राम दशरथ नंदन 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 राम। पतित पावन जानकी जीवन सीता मोहन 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 राम। जय जय राम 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 सीता राम राम राम। जय जय राम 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 सीता राम राम राम। जय जय राम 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 सीता राम राम राम। जय जय राम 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 सीता राम राम राम। जय जय राम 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 सीता राम राम राम। जय जय राम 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 सीता राम राम राम। जय जय राम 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 सीता राम राम राम। जय जय राम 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 सीता राम राम राम। जय जय राम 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 सीता राम राम राम। जय जय राम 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 सीता राम राम राम। जय जय राम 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 सीता राम राम राम। जय जय राम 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 सीता राम राम राम। जय जय राम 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 सीता राम राम राम। जय जय राम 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 सीता राम राम राम। जय जय राम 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 सीता राम राम राम। जय जय राम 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 सीता राम राम राम। अयोध्यावासी राम दशरथ नंदन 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 राम। पतित पावन जानकी जीवन सीता मोहन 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 राम। सीता मोहन राम। सीता मोहन राम। जय हो। जय हो। Hari Om Tat Sat.
Hari Om Tat Sat. Now I would like to request our beloved Swami Dharmakirti ji. After a long time, we are all here with Swamiji. So we would like to request Swamiji to share a few words, especially for the graduating students and for all of us actually. Hari Om Tat Sat. This reminds me, I haven't been a corporate person, but I've seen and heard that when the corporate people have a party, when somebody is getting a birthday or something, then at the end, one person will stand up and sing, for she is a jolly good fellow. So it's something like that now. So I just thought I will tell you just one little stanza from the Valmiki Ramayana. In English, I'll tell you, and the meaning of it. There is a printed picture which is with all of you. It is sent with blessings from Manorupa ji, and it has Rama hugging Hanuman, and at the back is the verse in which Sri Rama is asking Hanuman, what do you think about me? What do you think about yourself also? Because we all come and then we sit and then we pray, we do the puja, everything. But what do we really think about who we are doing puja to, whether it's a guru or the divinity or whatever? And Hanuman gives a very beautiful reply. He says that if we see from the perspective of this mortal body of mine, I'm your servant. If I see it from the perspective of the soul, then I am your Amsha. And if I see it from the perspective of the eternal truth, then I am you, O Lord, because there is nothing at all, nothing else, and that is known to me. Now this summons up the entire essence of yoga, Sankhya, Vedanta, and the Karma Yoga, Bhakti Yoga, and Jnana Yoga. So let's just look at it for 5 minutes. I'm not going to make it a long talk anyway. So when he says that when I think of the body, what do we have? We are all like Hanuman. We have a body and mind. Then inside that we have the Atma, something telling us do this, do that, do the right thing, follow dharma, which we listen or we don't accordingly. And then when that Atma gets in touch with you and you say, hey, I have something that is not impermanent, something that is permanent, then you realize that Atma is a fragment of the divine. Because what does the Shastra say, whether it is Christianity, Islam, Hinduism, every Shastra says that he wanted to become many and he became many. They don't say he created. They are saying he becomes everything. He breathes into you and he gives you life. That is what the Bible says. In Hinduism, we say pranayama. Where does the prana come from? The cosmic energy, everywhere. There is no place that the divine is not there, the Paramatma. So each time you are breathing in, you see it as the breath coming in. The breath is like a messenger of Paramatma. It comes in from everywhere. And it comes into you and it touches your Atma. And the Atma says, Soham. I am that Paramatma. And when that breath goes out, Paramatma, who is sitting inside your Atma, asks this breath, did this Atma recognize me? Then the breath says, not always, because that person is busy with the technique or looking to see if the floor is scrubbed properly or just getting stuck with my name. So then Paramatma says, doesn't matter, go back again and tell him Soham. So this is how our Ajapa Japa comes. So we have to remember when we are in the world, we can be students, we can be teachers. These are all our external qualities, certain dharmas that we are doing for the purpose of the world. Now imagine you're building something, you're building this ashram. I'm sure the president knows the difficulties. You have to get very good sand. You can't get sand mixed with some sort of
stones. You have to get very good cement. You have to get very good bricks. And then you have to get a proper shovel to do it. And you have to get people to do it properly. That leveling has to be done. Otherwise, the building you make will be teda, either distorted, or it will leak, or it will collapse, or something will happen. So our body is like that. So what do we do to get the right ingredients? And that is why Patanjali says, and Swami Niranjan also makes such an emphasis on the yamas and niyamas. Because the yamas and niyamas purify us. If I can be a very good asana performer or a meditator, but in my heart, I don't have compassion, I'm violent, or I'm greedy, or I have lust, makes no difference. That building is going to sink sometime. So the yamas and niyamas are the purification that happens of the materials that we use. And then we start building the foundation. This is our asana. The Asana Foundation is good because it helps us keep a proper posture, and that posture helps us to stay flexible. Tomorrow you want to go to Himalayas and meditate, you have to know how to handle the cold. When you get old, you have to know how to be able to get up and sit or stand without somebody holding your hand. Doesn't matter, even if you need somebody to hold your hand, it's perfectly okay. But it's nice to prepare for that time. And not to feel that now I'm young and healthy and I'm going to be like this forever. So that will also teach us that nothing in the world is permanent except one thing, and that is the fragment of the Paramatma that is within. So what is Hanuman saying? Anjaneya is saying, when I look at my body, this is your servant. Because unless I keep serving you, I can serve anger, I can serve greed, I can serve violence, but if I serve Rama, the dharma of my body and my mind will be kept in an aligned way. When it's aligned, then all your chakras are in harmonious way. Then when it is harmonious, what happens? This is your karma yoga. Because when we do karma yoga, we are not just coming to the ashram and watering the plants or building something or writing paperwork. We are doing it for whom? For the divine in the Atma. So even if you don't come to the ashram, you can be in the house, you can be in a hospital. You have seen how the doctors worked during the pandemic this time. Any person who has the grace of the divine will do his work, whichever work he is doing, as a offering. That is why we say Krishna Arpanamastu at the end of something, or Shiva Arpanamastu, Durga Arpanamastu. Means I'm doing my japa, but I don't want the fruits. I'm giving it to you because you know better whom to give it to and help. So not even looking at what fruits we want, nishkarma. So when we do this, the body is set, your foundation is steady. And then you go to pranayama. And as I was telling you, pranayama is the Lord walking into your heart through the messenger and saying, has that person recognized I'm inside? And the breath should not go out and say, no, that person was busy looking at the smoke coming into the eyes. If it happens also, Paramatma sends back the breath, never mind, we'll give it another chance. So the prana that is coming constantly, your pranayama, is the same prana that we have been given when we took our first birth, not this birth. The first birth that we took, it could have been as an animal, as a bird, as a molecule, as a human being. That prana is continuing to serve us till the very last when somebody gets moksha and merges. So that prana which is with the Atma Sharira, keeps coming and going, it never dies. So you realize there is something permanent. When you reach that level, the next thing Hanuman Anjaneya is saying, that I realize that this something inside me is a part of you, your amsha. It's not the whole of you, because you're what? Omniscient, omnipresent, you're everywhere. You know everything, you never die, no decaying, Achyuta, Ananda, Govinda, all this. But this part of me is also like you because it's a fragment. And the fragment is searching to go back to the source.
So now you get, with Karma Yoga, you get Bhakti Yoga. Now, when Bhakti Yoga comes, you start watching this, and then he says, you start seeing that this Atma inside me is in you, in everybody, same Atma. It's not a different Atma. You can be a person, SC, you can be a white person, a brown person, black person, woman, man. It makes no difference. Everything that is in creation is Prakriti. And all Prakriti is wedded to Purusha, the highest. So when you start seeing that this divinity is in everything, this is your Vishwarupa Darshan. Then Hanuman says, I have now seen that there is only you, there is nothing else anywhere. And this Rama can be Krishna, it can be Allah, it can be Jesus, it can be any name you give that divinity, but there's only him everywhere, him or her or it or whatever you want. This is his third phase. He said, when I see you completely, then I realize I am you. When they reach this point, people say, Aham Brahmasmi. Now, when they are saying Aham Brahmasmi, there is no pride there. You don't think that I alone am Brahman. No. She also is, he also is, he also. Some Brahman is sleeping and some Brahman is active and some Brahman is fighting and some Brahman is at peace and some. So everything in the universe is divine. Everything is divinity. There is nothing that is not divine. And that is the message of yoga. I remember Swami Satyanandji saying, when Swami Shivanandji told him, go out and continue the mission. At that point, he didn't say, teach yoga from door to door and shore to shore. At that point, he just said, go. And Swami Satyanandji said, I was a Vedantin. This is Vedanta that we are talking about, actually. No, there is only one. There are not many. You are part of that one. So when he went around trying to teach Vedanta, he realized people didn't understand it. They didn't know what he was saying. And because the purity wasn't there in the material. So the building could be made, but the building could slant this way, that way, leak, fall down, collapse, anything. So you want to have a good building, put the yamas and niyamas along with the asana and pranayama and see that it is taking you to yoga, not to be a yoga teacher. We are all not yoga teachers. We are moving towards yoga, the union of this Hanuman inside with that Rama everywhere. That is what Hanuman is saying. And that's it. So think of it always. Don't think I'm not good enough. I'm not, I make mistakes. Who doesn't make mistakes? Sita ji says in the Ramayana, and see, Sita ji is Shakti, Ma. When Hanuman tells her, I want to, he comes and tells her, Rama has won the war. And she says, I want to give you some gift. And he says, she says, choose whatever you want. He said, can I beat up all these women who were terrorizing you? So Sita says one Mahavakya, like Aham Brahmasmi. This is the first avatar in which Mahalakshmi comes along with Sri Rama, that is Mahavishnu, and gives the bhashya. She says, na kaschit yatna aparadhyati. There is nobody who doesn't make a mistake. She says, what did these people do? They just followed what their king asked them to do. But how can you find fault? Then she says, then what about you? You're saying nobody makes a mistake. What about you? She said, you know, Lakshmana was so loyal to Sri Rama, and I used such nasty words to him before he went to after the deer where Rama went. Then he says, then what about Rama? What mistake did he make? So she says, you know, all these social things are woven into our Puranas. So she says, here was Surpanaka just going her way. She's looking very beautiful. Why did he have to go and ask her, oh, you're so beautiful. Who are your parents? Who is your father and your mother? Who are you, beautiful woman? So these are all meanings within meanings. You're going straight towards the divine. This is the divine in your heart. You see something attractive on this side, maybe one siddhi, maybe one guru from somewhere else coming,
And then don't go, hey, what is happening there? Don't do that. Your God is inside, your Guru is inside, your Paramatma is inside, and you are inside the whole thing. So this is what Sita says. We all make mistakes, and it's perfectly okay, normal and healthy to make mistakes. If we don't make mistakes, we never learn. And the mistake is part of Prakriti. It is we have our ahamkara, no? Tamas, Rajas, Satvik. In that you have a prapancha ahankara. That is, the Rajas, Tamas and Sattva will go on coming everywhere in the world. We pick up according to our moods. It is not that it is coming and attacking us. We pick it up. And he's telling you straight, he says, go, my breath. We read, no? We were Sita Vallabharam, Sita Jeevanaram. And for Hanuman also, it was like that. His prana was Ram. So every breath he would say Ram. Every breath he would say Ram. Not like just like a japa. I will say 2000 japas, then I'll get this. Not like that. There was nothing else he could say. That was all he could say because that was all he saw. So good luck to all of you on your journey in life. When you go teaching, teach people the greater aspects of yoga also along with your practices. Show them how everybody is divine. They are also divine. The children are divine. Even people who make mistakes are divine. So don't worry about anything. You are a child of the divinity. You're a fragment. If he didn't want you this way, he would not have made you like this. He didn't make you like Vasishta. He didn't make you Vishwamitra. No, he made each of us who we were. So let's accept that and do our best. Hari Om Tat Sat. I must give you something else. I remember when Swami Satyananda was in Rikia, Munger also. He had a vigraha of Hanuman, which he would pray to. And I thought if for all of us Hanumans here, we should have some vigraha of Hanuman, which will not be locked up inside this. It can be somewhere outside. So whoever comes and goes will learn from the message that Anjaneya is telling us. So I managed to get something which you can fix on a wall. You don't have to put a thing and all that. This. So you can fix it on the wall. And whoever goes and comes, students, everybody is a student, even people who are not in YTTC. I'm a student. When you see Anjaneya's face, you will remember what he said and how much it is relevant to each of us also. Okay? So I'll give this to the president if he is here, Krishna Rupam. Now don't ask me who it is from, because I don't know. Take it from Sri Rama. And keep it here. ಬಂತು ಮನಸ್ಸಲ್ಲಿ ತಂದೆ ಅಲ್ಲಿ ಎಲ್ಲಾದ್ರೂ ಈಚೆ ಗೋಡೆ ಮೇಲೆ ಹಾಕಿದ್ರೆ ಬರುವವರು ಹೋಗುವವ್ರಿಗೆ Please spend a few minutes just upstairs and all now. Upstairs. upstairs. No, okay. Okay. I saw from outside, looking very nice. Significance of this. Is a protector. Correct.
The Angavastram says, Vidyam dadati vinayam. That is, the more you know wisdom, the more you know, you become more and more humble because you realize so much more to know. If you know little, like empty vessels make the more noise, they say, I know this, I know that. So this is always to remind you that this is the ashram in which Swami Satyananda washed the feet of the people who came into the ashram on a particular occasion. That is being a servant. So now I call out the name. You please come and receive the certificate. RTS Karthik Vaidyanathan, Karthik. Namaskar to your Atma, to the divine divinity. And you see in the divinity in the temple or in your group. We are all the same, no difference. So no need to namaskar. You are receiving your certificate, Angavastra, and some prasad. Mehul Kumar Pancholi. Rajendra Prasad, A. Santosh S. Shalini. Sridhar Kamble. Soumya KS. Swati RK.
Venkatesh SR, Vishwasini D. Those who have received the prasad, please take your seat. And we have one student from YTTC 5, Madhuri. Hari Om Tat Sat. So today is Ramanavami, the birth of Sri Ram. So we are going to chant Chand from Ramcharitmanas. It describes how the Lord Rama took birth. So all of us, we can together. You have Siddha Stotramala, page number 184, Devanagari. भय प्रकट कृपाला दीन दयाला कौसल्या हितकारी हर्षित महतारी मुनि मनहारी अद्भुत रूप विचारी लोचन अभिरामा तनु घन श्यामा निज आयुध भुजचारी भूषण बनमाला नयन विशाला शोभा सिंधु खरारी कह दुई कर जोरी स्तुति तोरी केहि विधि करो अनंता माया गुण ज्ञानातीत अमाना वेद पुराण भनंता करुणा सुख सागर सब गुण आगर यही गावहि श्रुति संता सो मम हित लागी जन अनुरागी भय प्रगट श्रीकंता ब्रह्मांड निकाया निरमित माया रोम रोम प्रतिवेद कहे मम उर सोबासी यह उपहासी सुनत धीर मति थिर न रहे उपजा जब ज्ञाना प्रभु मुस्काना चरित बहुत विधि किन्ह चहे कही कथा सुहाई मातु बुझाई यही प्रकार सुत प्रेम लहे माता पुनि बोली सोमति डोली तजहु तात यह रूपा की जैसी सुलीला अति प्रयशीला यह सुख परम अनूपा सुनि बचन सुजाना रोदन ठाना कोई बालक सुर भूपा यह चरित जिगावहि हरि पद पावहि तेन परहि भवकूपा भय प्रगट कृपाला दीन दयाला कौसल्या हितकारी हर्षित महतारी मुनि मनहारी अद्भुत रूप विचारी अद्भुत रूप विचारी ओम शांति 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 हरि ओम।
Shri Ram Jaya Ram Jaya Jaya Ram Om Shri Ram Jaya Ram Jaya Jaya Ram Shri Ram Jaya Ram Jaya Jaya Ram Om Shri Ram Jaya Ram Jaya Jaya Ram Shri Ram Jaya Ram Jaya Jaya Ram Om Shri Ram Jaya Ram Jaya Jaya Ram Shri Ram Jaya Ram Jaya Jaya Shri Ram Jaya Ram Jaya Jaya Ram Om Shri Ram Jaya Ram Jaya Jaya Ram Shri Ram Jaya Ram Jaya Jaya Ram Om Shri Ram Jaya Ram Jaya Jaya Ram Shri Ram Jaya Ram Jaya Jaya Ram Om Shri Ram Jaya Ram Jaya Jaya Ram Shri Ram Jaya Ram Jaya Jaya Ram Om Shri Ram Jaya Ram Jaya Jaya Ram Shri Ram Jaya Ram Jaya Jaya Ram Om Shri Ram Jaya Ram Jaya Jaya Ram Shri Ram Jaya Ram Jaya Jaya Ram Om Shri Ram Jaya Ram Jaya Jaya Ram Shri Ram Jaya Ram Jaya Jaya Ram Om Shri Ram Jaya Ram Jaya Jaya Ram Shri Ram Jaya Ram Jaya Jaya Ram Om Shri Ram Jaya Ram Jaya Jaya Ram Shri Ram Jaya Ram Jaya Jaya Ram Om Shri Ram Jaya Ram Jaya Jaya Ram Shri Ram Jaya Ram Jaya Jaya Ram Om Shri Ram Jaya Ram Jaya Jaya Ram Shri Ram Jaya Ram Jaya Jaya Ram Om Shri Ram Jaya Ram Jaya Jaya Ram Shri Ram Jaya Ram Jaya Jaya Ram Om Shri Ram Jaya Ram Jaya Jaya Ram Shri Ram Jaya Ram Jaya Jaya Ram Om Shri Ram Jaya Ram Jaya Jaya Ram Shri Ram Jaya Ram Jaya Jaya Ram Om Shri Ram Jaya Ram Jaya Jaya Ram Remaining with the eyes closed.
being still, being quiet, feeling the grace within. Bringing your awareness to the heart center. Visualizing the baby Ram. Ram in the form of a small baby, born, just born. And as we visualize the baby Ram in our heart center, feel the effulgence, the light spreading all around. Feel the love, the purity, and maintaining the awareness on that. We will chant Om 3 times and Shanti part all together. Inhale deeply. Om. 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 Asato ma sadgamaya, tamaso ma jyotirgamaya, mrityorma amritam gamaya, sarvesham swastir bhavatu, sarvesham shantir bhavatu, sarvesham purnam bhavatu, sarvesham mangalam bhavatu, loka samasta sukhino bhavantu. Om Trayambakam yajamahe sugandhim pushtivardhanam urvarukamiva bandhanat mrityurmukshiyamamritat. Om Shanti Shanti Shanti. Hari Om. Hari Om Tat Sat. And gently open your eyes. All the graduated students, we will have a group photograph now. We need to find a location near Tarkeshwar Mahadev. So we will go near Tarkeshwar Mahadev. We will take his blessings also. And you please put your Angavastram. All of you put your Angavastram which you have received today as prasad. And after the group photo, we will go for prasad, lunch.